नमस्ते, प्रणाम। मैं आप लोग को शिव गुरु के शिवचर्चा भजन लेकर आई हूँ। भजन पसंद आए तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करिएगा। जब भोला जी के बारात गइल बा तब मैना रानी कैसे कहतारी सुनी लो कि अरे करिया दामाद देखी मैना डेरैली शिवा शंकर हरे। करिया दामाद देखी मैना डेरैली शिवा शंकर हरि। सुनिए नारद बाबा कहवा फसौनी शिवा शंकर हरि। सुनिए नारद बाबा कहवा फसौनी शिवा शंकर हरि। जब भोला जी बारात लेके गई रहलन तो मैना रानी चलली भागी। हमनी के लोढ़ा से परछावन होला, लेकिन भोला के मैना रानी देखली कि इ त बसहा बैल पर आवतानी आइल बानी त मुसरे लेके चल दिहली परिछे। लेकिन देखतारी कि भोला बाबा करिया बाणे, लागता कि बिजली चमकता, भाग गइल बाड़ी भीतरी। आ नारद बाबा के कहतारी कि जाए नारद जी कहाँ फंसा दिहनी। जाए नारद बाबा रोतारी कहतारी ये नारद बाबा कहाँ फंसा दिहनी। और का कहतारी, ऐसन दामाद देखी कापेला बदनवा। ऐसन दामाद देखी कापेला बदनवा। सांप बीछ लटकल बाटे उनका गर्दनवा। सांप बीछ लटकल बाटे उनका गर्दनवा। देखी के रूप माई भागली अंगनवा। देखी के रूप माई भागली अंगनवा। जाए नारद बाबा कहाँ फसौनी शिवा शंकर हरि। जाए नारद बाबा कहाँ फसौनी शिवा शंकर हरि। करिया दामाद देखी मैना डेरैली शिवा शंकर हरि। जाए नारद बाबा कहवा फसौला शिवा शंकर हरि। जाए नारद बाबा कहवा फसौला शिवा शंकर हरि। कहतरी कि नारद बाबा हई गले में सांप बिछी लटकल बा, बताई त कैसे काले नु लेके आइल बड़न। भोला जी हमनी के देख के तो डर लागतानी, हम तो डरा गईनी। और का कहतारी सुनी लो, इहे अड़भंगिया लागेला कौनो सपेरा। इहे अड़भंगिया लागेला कौनो सपेरा। इहे के ठेकान नइखे नाही कौनो डेरा। रहे के ठेकान नइखे नाही कौनो डेरा। कौना जमाना के बादला सधौला शिवा शंकर हरि। जाए नारद बाबा कहवा फसौला शिवा शंकर हरि। जाए नारद बाबा कहवा फसौला शिवा शंकर हरि। पहला में दाया मांगी, दूसरे में चर्चा, तीसरे में नमन करी, कौनो नइखे खर्चा शिवा शंकर हरि। गौरा ऐसन सुंदरी बरा बौरावा शिवा शंकर हरि। गौरा ऐसन सुंदरी के बर बौरावा शिवा शंकर हरि। जाए नारद बाबा कहवा फसौला शिवा शंकर हरि। जाए नारद बाबा कहवा फसौला शिवा शंकर हरि।